करम तोर किनार खार अरे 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 कि जोगे आसिलु आरे सुंदरी लक्ष्मण बेगे बेगे जा जाए डूबे रे सुंदरी बेगे बेगे जा जाए डूबे। अरे ना ना मुझे लक्ष्मण अच्छा करम तोर किनार खार कि जोगे आसिलु आरे सुंदरी अरे बेगे बेगे जा जाए डूबे मुझे रे सुंदरी बेगे बेगे जा जाए डूबे। लक्ष्मण मुझे फेरी देवा पाई रतन परी श्री चापधारी ताहांकु छाड़िलु सुंदरी रे ताहांकु छाड़िलु। अच्छा लक्ष्मण अकात परी चिन्हिना पारी मो पाखे आसिलु मो पाखे आसिलु। अरे भारी जाटा मोहर नाही गोदर कार लक्ष्मण भारी जाट मोहर नाही गोदर कार कि प्रेम पाई बुमोहरी रे सुंदरी अरे बेगे बेगे जा जाए डूबे रे सुंदरी बेगे बेगे जा जाए डूबे। रामंक सेवा करिबा पाई बन को आसिअछि सुंदरी रे बन को आसिअछि। पथ समर शरीरे मोर ज्ञान नाही किछि ज्ञान नाही किछि।
যা যায় টুফে আরে রে সুন্দরী বেগে বেগে যা যায় টুফে লক্ষণ চালি চল বুঝিলু সুন্দর হাউ ମୋ ପାଖରେ ସମୟ ବ୍ୟର୍ଥ ନ କରି ଚାଲି ଯାଉ ସୁନ୍ଦରୀ ଲକ୍ଷଣ ସୁନ୍ଦରୀ ତୁମ୍ଭେ ମୋ କଥାରେ କ'ଣ ରାଜି ନୁହଁ? ନା ସୁନ୍ଦରୀ ଲକ୍ଷଣ ତୁମ୍ଭେ ଜାଣିନ ଲକ୍ଷଣ ମୋର ମାତା ମୋର ପିତା ଏବଂ ମୋର ଭାଇ କିଏ ସେଥିପାଇଁ ତୁମ୍ଭେ ମୋତେ ମନା କରି ଦଉଛ। ଲକ୍ଷଣ ସୁନ୍ଦରୀ ସତରେ କ'ଣ ଆସିବନି? ନା ସୁନ୍ଦରୀ ଶୁଣିବ ଲକ୍ଷଣ ମୋର ପିତା ମାତା ଏବଂ ମୋର ଭାଇ କିଏ ତାହେଲେ ଶୁଣ ଲକ୍ଷଣ ମୁଁ ଯେ ନବତରୁଣୀ ବିଶ୍ରବାଙ୍କ ନନ୍ଦିନୀ ନିକଷା ମୋହର ସ୍ନେହ ମୟୀ ଜନନୀ ମୁଁ ଯେ ନବତରୁଣୀ ବିଶ୍ରବାଙ୍କ ନନ୍ଦିନୀ ନିକଷା ମୋହର ସ୍ନେହ ମୟୀ ଜନନୀ विजयी भाई से दर्शन प्रबल प्रतापी अटे से कुंभकर्ण धीरशील वीरपण रेजे भूषण कनिष्ठ भ्राता विभीषण तंकर पराक्रम केहे बसरी सम शूर्पणखा मुहि तंक गेल्हा भौणी सुरक्षारे भ्राता घर दूषण नीति त्रिशिर पराज दक्ष सेनापति दंडका पंचवटी मोहरी बासा घटुथंती सैन्य 14,000 तंकरी बाहुबल परतापी प्रबल क्षण कर किणी पारे सारा बनी ଶୁଣିଲ ତ ମୋର ପିତା ମାତା ଏବଂ ମୋର ଭାଇ କିଏ ହାଉ ଡେରି କରନି ଆସ ଲକ୍ଷ୍ମଣ ନା ସୁନ୍ଦରୀ କାହିଁକି ମନା କରୁଛ ଲକ୍ଷ୍ମଣ ତାହେଲେ ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ ଲକ୍ଷ୍ମଣ ପିତାଙ୍କର ସତ୍ୟ ନିମନ୍ତେ ଆମ୍ଭେ 3 ଗୋଟି ପ୍ରାଣୀ ବନକୁ ଓହ୍ଲାଇଲୁ ଆରେ ମାତା କହିକେ ପିତା ଦଶରଥଙ୍କୁ କପଟରେ ସତ୍ୟ କରାଇ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ 14 ବର୍ଷ କାଳ ପାଇଁ ବନଘର ପଠାଇ ଲକ୍ଷ୍ମଣ ସୁନ୍ଦରୀ
ଅଯୋଧ୍ୟାରେ ପିନ୍ଧୁଥିଲୁ ଆମେ ପାଟ ପିତାମ୍ବରୀ ଏହି ବଣସ୍ଥ ମଧ୍ୟରେ ଆଉ କଣ ପାଇବୁ ସୁନ୍ଦରୀ ଏହି କୋଷା ବସ୍ତ୍ରକୁ ପରିଧାନ କରି କେମନ୍ତେ 14 ବର୍ଷ କାଳ କାଟି ସେହି ଦିନକୁ ଅପେକ୍ଷାରେ ଅଛୁ ସୁନ୍ଦରୀ ଉର୍ମିଲା ପରାଏ ପତ୍ନୀ ଥାଉ ଥାଉ ମୁଁ ପୁଣି ତତେ ଭାର୍ଯ୍ୟା ରୂପେ ଗ୍ରହଣ କରିପାରିବି କାହିଁକି ସୁନ୍ଦରୀ ନା ଏ କଥା ମୋ ପକ୍ଷରେ ଅସମ୍ଭବ ମନା କରନି ତାହେଲେ ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ କୁହ ଆହୁରି କଥା କହୁଅଛି ମନ ଦେଇ ଶୁଣ ସୁନ୍ଦରୀ କୁହ ଲକ୍ଷ୍ମଣ ଏହା ଶୁଣି ଲକ୍ଷ୍ମଣ ଯେ ବୋଲନ୍ତି ବଚନ ସେ ବଚନ तो परी नारी आउ के नहीं त्रिभुवन तोहर रूप मुगनु होई भाजन से भाजन हरे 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 चल एबे सुंदरी गो श्रीराम कपास करपत्र जोड़ी कहे हरे हरे सदा शिव वर्ष हरे हे कौन बुझिली लक्ष्मण हाउ कौन कहे मते मना करी दउछ हेले हेले मु धैर्य धरी पारुनी लक्ष्मण तुम्भरे सौंदर्य रूप को देखी तुम्भरे देह को देखी मु आ धैर्य धरी पारुनी सुंदरी आस आस लक्ष्मण ना सुंदरी ना अरे लक्ष्मण आसीबनी लक्ष्मण सुन हे वीर लक्ष्मण सुन हे वीर लक्ष्मण तो हठारे मोर बलि मन हे तुम्हें असह बेगे बहन लक्ष्मण हे केते कर नाई नाई
पति रूपे तोते पाई तुम्भ भाई राम कही छंदी लखन तोर रूप को देखी लखन हरि आस तोर रूप को देखी मन मत ठारे जाई लागी सदा शिव गीतारे भणाई लखन हे ना सुंदरी ना मु रामचंद्र को पास को फेरी जीवी तो जा फेरी जा श्री राम को पास रे नारी सो हरे जा फेरी जा श्री राम को पास नारी संगे न बड़ाए मन न रखिबी तोते पासरे नारी सो जा फेरी जा श्री राम को पास चली जाओ सुंदरी आउ कड़ विलंब न करी फेरी जाओ सही श्री राम को पास हरे ठीक अच्छे लक्ष्मण एते बुझाइला परे भी तुम्हें मो कथारे राजी हलनी ठीक अच्छे लक्ष्मण तुम्हें जदि मो कथारे राजी न हला ताहले तुम भाई राम को पास को मु फेरी जाउची सुंदरी आउ जानि छ तुम्हारा सब कथा मु गोटी गोटी करी कहबी जाउछी नेहा सुनी सुरपा नखा गला